संपूर्ण भारत देशे माईर गोर बंजारा समाजेन मारो जय सेवालाल। आजेरो एक ई भजन एर सारू देम आरो छ की लार 3 साले पूर्वी जना रामराव बापू जिवंत र जना माननीय संजू भाऊ राठोड येंदुरे कार्यकाळे माई जे पोरारो नंगारा भवनेरो कार्यक्रम हिदो, ओरो उद्घाटन वेगो आणि रामराव बापू जायेर बाद में आ 3-4 सालेर बाद में वो नंगारा भवनेरो पूर्ण काम हेर बाद में अब आयेवाळे 12 फेब्रुवारी 2023 न नंगारा भवनेरो उद्घाटन समारोह छ। एर सारू से बंजारा समाजेन ई जाहीर निमंत्रण करन, एकज संजू भाऊरो काम कोनी तो संपूर्ण बंजारा समाजेरो काम छ। ओर सारू सेहेन भेळा वेई चाये, असो आमंत्रण देनताणी एक छोटोसो भजन वो आमंत्रणे बदल बोलेवाळ छा। ओर सारू से बंजारा समाज ए कार्यक्रमेन श्रवण करणो आणि 12 तारीखेन एक दन 12 फेब्रुवारी गोरू सारू देई चाये, आपणे समाजेरो काम छ। ओर सारू संपूर्ण बंजारा समाज पोरागडेन मातो टेके सारू आणि कार्यक्रमेर शोभा बढाये सारू संपूर्ण भारत देशे माईर गोर बंजारा ओत आई चाये। सेवालाल महाराज की जय। सुकालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। बामणलाल महाराज की जय। धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज की जय। वसंतराव नायक साहेब की जय। गुरु रे बाबूलालजी महाराज की जय। गोरा सेरो धाम वेगो नंगारारो काम। संजू भाऊ बणो धाम रे देशे म कीधो नाम। पुरे गोर माटी भळ जावो, 12 तारीखेन पोरा जावार। ए बोल भाई बोल। पुरे गोर माटी भळ जावो, 12 तारीखेन पोरा जावार। गोरा सेरो धाम वेगो नंगारारो काम। बोल भाई, हा। संजू भाऊ बणो ठाम रे देशे म कीधो नाम। वा रे हीरा। पुरे गोर माटी भळ जावो। 12 तारीखेन पोरा जावार। सारी गोर माटी भळ जावो। 12 तारीखेन पोरा जावार। दुलसिंगेरो छोरा आसो काम कीधो खतरा। अरे हीरा। 3 डिसेंबरेन भराई पोरान जत्रा। बोल भाई बोल खरोखर। रामराव बापूर येती लोक आये अतरा। 12 फेब्रुवारीन आई चाये ओतरा। धोळो झेंडा सेज फडकावो। 12 तारीखेन पोरा जावार। पुरे गोर माटी भळ जावो। 12 तारीखेन पोरा जावार। 3 डिसेंबरेन पोरा माई असो भव्य कार्यक्रम हिदो, संपूर्ण बंजारा समाज ओत वेते ते। वा, वा। आणि देखे सुद्धा हम टीव्ही द्वारे। हाव नी। हा, आणि आंखीती सुद्धा देखे। देखे, देखे। कतरी गर्दी वेती। हा, खूप गर्दी रे। रामराव बापूरो सपनो र हाव। की मारे मंदिरेरो कधीतरी विकास वेणो। वा, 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 वा। मारे पोरारो कधीतरी विकास वेणो। वेणो, वेणो। आणि रामराव बापूरो जे काम र, हाव। ओरो मने माईर जे हेतु र, वो हेतु पूर्ण करे सारू, हा। वो नंगारा भवनेरो उद्घाटनच कोनी, तो आज ऊ काम आपणे आंखी हुंड्यांग देखेन सुद्धा मळरो छ। शाबास, शाबास। अन ओरो उद्घाटन, हाव। 12 फेब्रुवारी 2023 न मुख्यमंत्रीरे हस्ते, हाव। पोरादेवी मा आपण से हेवेन ओत आवा अन वो कार्यक्रमेर शोभा बढावा। वा, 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 वा। कारण, हा। वो कार्यक्रमे सारू, हा। असो कार्यक्रम छ, नानक्यासो कार्यक्रम कोनी। छेनी, छेनी, छेनी। वो कार्यक्रमे सारू असो मोटो कार्यक्रम छ। हाव नी। चारी दिशाती आरे चार आरे रथ। बोल, बोल। हा। वाजा गाजा चाल रे त जागेर जत। बोल भाई बोल। मुख्यमंत्री आरो छ ओत, वतादा गोर माटी हमारे साथ। अरे बोल भाई। नाने मोठे सेज ओत आवा। 12 तारीखेन पोरा जावार। पुरे गोर माटी भळ जावो। 12 तारीखेन पोरा जावार। असे चार रथ आरे चार दिशाती। हाव। आपण अब व्हॉट्सएप द्वारे देखरे छा। देखरे छा। टीव्ही द्वारे, मीडिया द्वारे देखरे छा। हाव। चार रथ हमारे संजू भाऊ रे, वो जे उद्घाटन पर छ, हाव। वो तो चार दिशाती चार रथ आरे छ। आरे छ, आरे। पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण। वा, वा, हा, वा। कर्नाटकेती सुद्धा रथ आरो छ। हाव नी। आंध्र प्रदेशेती सुद्धा रथ आरो छ। आरोज भिया। एमपी माईती सुद्धा रथ आरो छ। वा, वा, वा। असे चारी दिशा माईती चार रथ आरे छ। आरे छ, आरे छ। अन वो चारी रथे माई सेवा भायारो झेंडारो कार्यक्रम, वो रथे माई झेंडा आरो छ। शाबास। आणि वो चारी झेंडारो मलापो करन एक झेंडा स्थापन वेवाळो छ। जरूर, जरूर। अन वो आपणेन आयेवाळे 12 तारीखेन देखेन मळेवाळो छ। मळेवाळो छ। वो असो काम छ। हाव नी। संजू भाऊ तो नंगारा भवनेरो कार्यक्रम कीदो। कीदो, कीदो। वो कार्यक्रम आपणेन वो अब नंगारा देखेन मळेच वाळो छ। हाव नी। पण वोर व्यतिरिक्त सुद्धा असे संजू भाऊ, असे पौरारे कामे सारू, उमरीरे कामे सारू, 593 कोटी पास करताणी लाये। हा, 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 बोल, बोल। नांदेड शिर्डी नाही पोरान बळाये। बोल भाई। मार गोरमाटी से पोरान आये। हा? मंदिर देखन से आनंद वे जाय। अरे हीरा। आई भायारे नामेन गायो। पुरा गोरमाटी भरतायो। 12 तारीखेन पोरा जावा। 593 कोटी पास करताणी लायो। लायो, लायो। आणि वो 593 कोटी आई मर्यामारो मंदिर, हा। सेवा भायारो मंदिर, वा, वा। गार्डनेरो काम, हाव नी। रे सारू भक्त निवास, हा। हा, ओंदुरे पूर्ण वातेरे व्यवस्था, हाव नी। वो 593 कोटी पास करताणी समाजेरे विकासे सारू लायो। लायो, लायो, लायो। कहा? हा, हा। हम देखाछा, नांदेड आता आपणे कनेशी छ, हाव नी। तो नांदेडेरो विकास देखरे छा। अलगच छ भिया। एवढी शिर्डीन देखाछा, हाव नी। शिर्डीरो विकास नाळी छ। हा, उई अलगच। शेगाव देखाछा, हा, हा। शेगावेरो विकास नाळी छ। नाळी छ रे। आपणे समाजेरो भूषण आपणे रेणो। हा, रेणू, रेणू। आपणे मातो टेके सारू एक ठिकाण छ जेन पोरा उमरी काछा। वा, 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 वा। अन वोत ओरो आयेवाळे पब्लिके सारू, भक्ते सारू, वा। ओंदुरो इच्छानुसार ओंदुर सोय वेणू। जरूर, करताणी, जरूर। 593 कोटी पास करताणी समाजे सारू लाय रे। लाय छ रे भिया। आपणे सारू आवडा मनक्या जर रात दन जर झटतो बी, हा। तो आपणेन एक दन ओर सारू झटेन काई हरकत छेनी रे। छेनी। हा, हा। रामराव बापूरो सपनो रे अधुरो। बोल भाई बोल। हा, हा। संजू भाऊ ओन कररोच देता पुरो। अरे हीरा बा। पोरागड काशी ठिकाण छ गोरूरो। विकास वेई चाय हमार देवेरो। बोल, बोल, बोल। वा, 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 वा। तांडे तांडेती गोर आजावो। 12 तारीखेला गोर आजावो। पुरे गोरमाटी भरतावो। 12 तारीखेला गोर आजावो। रामराव बापूरो सपनो र। हाव नी। की मारे पोरारो विकास वेणो। वेणू, वेणू। जना, हा। संजू भाऊ राठोड दर्शनेन गो रामराव बापू रे। हाव नी। जना बापू काई किदो? काई कोर? माते माईर पगडी काढताणी संजय भाऊ राठोडेर माते मातेम दिनो। हम देखरे छा ऊ फोटो। वा, वा, वा। ऊ फटका एर सारू मेलो। हा, एरे सारू। की, हा। म तो जायवाळो छु। शाबास। पण ए समाजेरो, ए काशीरो कतीतरी विकास करेसी जबाबदारी तारकन देन चालो। शाबास, शाबास, शाबास। कहा? हाव रे। दीज लोक विकास कर सकच। हा, दीज। एक राजसत्तावाळो, हा, हा। आणि एक देवसत्तावाळो। वा रे वा वा। एक राजगादी, हा। आणि एक देवगादी। हा, ये दीज। ये समाजेरो भलो कर सकच। हाव नी। ऊ देवगादी छोडताणी रामराव बापू जारो तो। हाव नी। पण राजसत्ता संजू भाऊ राठोडेर हातेम छ करताणी, शाबास। ऊ कॅबिनेटेम छ करताणी, ये समाजेर कतीतरी विकास कर करताणी ओर माते पागडी मेलो। वा, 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 वा। ऊ पागडी एर सारू मेलो। हा, एरे सारू। की ये समाजेरो काम तू पूर्ण करीस। करीस आहे। अन ऊ रामराव बापूरो सपनो अधुरो रेगो जकोण, हमेन दिकारो छ हमार आकी हुंड्यांग की ऊ पूर्ण वेरोज भा। शाबास, शाबास। आपण रामराव बापू सारू, हा, हा। पूर्ण शरीर छ तन मन धन अर्पण कराचा, तो एक दन हमारे बापू सारू तन मन धन अर्पण करताणी पौरान जरूर आई चाय। शाबास, शाबास, जरूर आय। आई भायार करो चाकरी ओर सारू, हा। आपण 12 तारीखेन जरूरच आई चाय। हा, जरूर आई चाय रे बाप। कहा? हा, हा। आपणेन रामराव बापूरो जे सपनो अधुरो वेगो तो, हा। ऊ सपनो आज पूरो वेरो छ। हाव नी। तो ओर सारू आपणेन जरूरच पौरा आई चाय। जरूर, जरूर। अरे, हाव। से लोक जेर जेन देवेन मोटो करच। हाव नी। पण आपणे देवेन आपण कानी मोटो करा बा? हा, काई हरकत छे जर आपणो विकास वेरो बी, हाव। आपणेन जर वोत सुविधा आज मळरी बी, मळरी बी। तो आपणेन जरूरच एक दन, हा, हा। जो आपण 3 डिसेंबरेन से गोरमाटी आये ते, से भेळा आई चाय। वो दन आपणेन 12 फेब्रुवारीन से गोरमाटीन पौरान जरूरच आई चाय। जरूर, जरूर, जरूर। कारण, हा, हा। पंचधातुर पुतळा सेवा भाया वोत घोडे पर बेटो। हा भाई। आपण पारती देख मेले छा। देख मेले छा। पण ओर उद्घाटन वे, जना आपणेन देखेन मळी। देखेन मळी रे। सेवा भायारो पंचधातुरो पुतळा बणायो छो। हा, हा, हा। घोडे पर। हावनी। देखेन मळे वाळो। मळ, मळ, मळ। ओ माई, हा बा। चांदी, सोनो, तांबो, पितळ से छ। से छ। पंचधातुरो असो पुतळा निर्माण विदो छ। वा, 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 वा। आज 2-3 सालेती ओ पुतळार तयारी चालू रो बणायेर। हावनी। पण पुतळा आज पूर्ण वेगो। वेगो, वेगो। आपणेन 12 फेब्रुवारीनू देखेन हा, मळे वाळो छ। ओय पंचधातुर पुतळा छू। हावनी। घोडे पर बेटो जको। वा, वा। आणि झेंडा ई जे लगारो छो, 4 दिवसाती जे चार रथ आरे जना ओ माई झेंडा आरे छे। हा। ओ झेंडा काई नानक्या असो छेनी। ऊ देखेन असो छे। हा, हा। ओर उंची, हा। ओर 135 फुटेरो झेंडा छे। बाप। मस्त छ। कतरा? हा, 135, 135 फुटेरो झेंडा। हमेन पोरान कंतीच जायन देखेनच कोनी, हावनी। तो हम पोरार बारही काई विया तो हमेन दिखा जाय हमारा आत देवळच बाप। शाबास, शाबास। वो हमारो धोळो झेंडा जतरा फडकिये, ओतरा ए समाजेर काळ विघ्न से टळतो जाय। वा, वा, वा। सेवा भाया को, जत मार नंगारार घोर, हा बा। ओत मार लदन आयकला घोर। शाबास, शाबास। जत नंगारा वाजे, हावनी। ओत गोरमाटीर काळ केदर धासिये। धासिये, धासिये। ओत, हा, हा। नंगारा भवने पर, वा रे। ओत नंगारा देखेन जायेर छे, तो आपण तांडे तांडेर नंगारा सुद्धा ओत लायेर छे। वा, वा, आपणेन दकाळ देर छे, हा। की आपणे समाजेरो कवडा मोटो काम हेरो छे, आणि आपण आपणे समाजे सारू काई कररे छे। शाबास, शाबास। आर लोक पिसा काई लगारे छे। हावनी। नांदेडेन गुप्तदान काई देतच, पण लेखी लखन देईनी की म अतरा वर्गणी देरो छू। शिर्डीन काई लोक टरकेती माल आवजारे छे। हावनी। पण वो पर लखन रेनी, म माल दे मेलरो छू। हा, हा। हा, शेगावेन गुप्तदान काई आरो छे। हावनी। पण वो तर लखन आयनी म गुप्तदान देरो छू। पण आपणेन काईच देर छे, फक्त एक दन पौरान आयेर छे, 12 तारीखेन। हा, हा। आपणेन वो तर से गोरमाटीन आयेर छे। हा, बस। कारण केरो आकाश पालक छू तमारो। हा, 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 हा। काई मतलब छेनी ते का हमारो। ए वा भाई, बोल, बोल। कळताणी भिया म से गोरमाटीन केरो, म आरो छू रे तू का कोनी आरो। ए, हा, हा। चूल बंद बाई पोरीन लियावो। 12 तारीखेन पुरे गोरमाटी भरतावो। 12 तारीखेन। केरो आकाश पालक छू तमारो। वा भाई वा। हा, हा, वा। वा रे वा। काई मतलब छेनी ते का हमारो। उठ, उठ, उठ। करताणी भिया म समजान केरो, म आरो छू भिया का कोनी आरो। बापू शेजारे छे रे। चूल बंद बाई पोरीन ले जावो। पुरे गोरमाटी भरतावो। हो। एकच दन गोरूर वारी, एकच दन गोरूर वारी। गोरूर वारी। अन ऊच 12 फेब्रुवारी। फेब्रुवारी। काई करो, पण 12 फेब्रुवारीन जसो काई आपण कुणसी पंक्तेर चुलबंद करन आमंत्रण दे छे नी? वा, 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 वा। चुलबंद म्हणजे पूर्ण कुटुंबच। कुटुंबच। जाय। सेच जाय रो। जो आपण वदन चुलबंद करन, कुलूप लगानताणी पौरान जरूर जाय। जरूर, जरूर, जरूर। वोई कोईरो, नाने मोटेरो गोरमाटी, आपणे समाजेरो काम छे तो आपणेन वोत 12 तारीखेन जाणू लागेल छे। वदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कॅबिनेटेर काई मंत्री आणि वोत आयवाळ छे। शाबास। वो कार्यक्रमेन आपणेन जरूरच आयेर छे। वोत आपण काई 20 अशी समस्या छे। वो संजय भाऊ वोत वदन मुख्यमंत्री हुंड्यांग केवाळो छे की मार समाजेरी ई अडचण छे भा। एनो अडचण कधीतरी आपण दूर वेवाळ छे। वा, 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 वा। Non creamy layer आटरो, समाजेर छचारू शिक्षणे बदलरो, घरकुले बदलरो, काई काई अडचण छे, अशी अडचण वदन केवाळ छे, हमारो काम वदन पूर्ण हेवाळो छे। ओर सारू से गोरमाटी वदन 12 तारीखेन आपणेन पौरान आयेर छे। ये आमंत्रण आपण सामळताणी जेन काई मालम छेनी, ओन सुद्धा देई जाय आणि टांडे टांडे म घरे घरे म ये आमंत्रण पुची जाय। अतरा केतो हो मारे छोटे से कार्यक्रमेन आता पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हमारो कार्यक्रम प्रसारित करेवाळो असे DJ music company Dinesh Jadhav Hudikar Indore मीडिया द्वारे, यूट्यूब द्वारे ई प्रसारित हेवाळो छे। आणि येन लाइक करो, सब्सक्राइब करो आणि ज्यादा ती ज्यादा येन शेयर करो। आणि कैमरामैन हमारा अजय राठोड, सतीश जाधव, हमारे दिनेश भाऊ ये मिक्सिंग कररे छे। आणि हमारो मंडळ सेन कल्पना छे, हमारे विजू भाऊ छे, हमारे बिबिचंद भ्या छे, रमेश भ्या छे, ब्रह्मा भ्या छे, मधुकर पवार, आकाश राठोड आणि पंकज महाराज, म सुद्धा आकाश महाराज, तमारे हुंड्यांगी आमंत्रण देरो छू। आपण से हेन वोत आवा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।